यार, या तो कोई बात कोनी खड़े पां, तू मन्ने सांझ ने बता देंदा, मैं और मजदूर करता कोई ना कोई। तो टेम लिकड़न लाग रहा है भाई, इमरजेंसी खातर मैं कहूँ हूँ। ठीक सै भाई। फिर मैं चाल पड़ूंगी गेले। बोकी मारनी है, ट्यूबवैल का काम है यो। फिर मैं करवा दूंगी। हो जा तेरे पे। क्यों? चाल पड़ तो फिर, आजा। कित ले जा बहू ने? खेत में जावां थे। फिर खेत में या के करेगी? वो बारू नाट गया, न्यू बोल्या मन्ने टेम कोनी, मुंह जाणा पड़ेगा खड़े पां। ट्यूबवैल का काम या करा देगी बहू? क्यां तै बाबू, के हो रहा है? ये तू घर का काम कर ले, मैं चला जाऊंगा इसके लिए। किसी बात करो बाबू? थारे तै तो मैं ही ठीक। फिर पेट ने पकड़ोगे? आजा। बहू अच्छी लागेगी के? आप ही ने दिखाणी कोनी, काम करवाणा बाबू। न्यू तो तू आड़ै रह जा तो ठीक था। क्यों? भाभी काम को हाथ तो लावै कोनी, अर भाई का तन्ने बेरा ए है। के न्यू कितने दिन दाबोगे? सारी हाण पड़ी रहवै, काम तो करे सरेगा। भाई के बतावां? आड़े कौन सा उसका पीहर है, ससुराड़ है या? अरे घर में कास नहीं होणी चाहिए, रोज का काम हो रहा है। फिर स्याणा, मैं तो थारी मजबूरी देख के गेल आगी। मैं थारी देखूं हूँ। आ जाए तो जो बनेगी देखी जागी। हे भगवान, देख कितना आलकस है इस बहू का। ये धोण की मारी डिस्पोजल में पाणी पीवै के? तो माँ तन्ने के दिक्कत है, चाहे डिस्पोजल में पीऊँ चाहे मैं गिलास में पीऊँ। ये बावली बेटी, इनमें बीमारी हो सै, ठीक है। अर मन्ने न्यू बता दे, रोटी बना दी के? तेरे बाबू ने भूख लाग रही सै। कौन, मैं रोटी बनाऊंगी? ये के बात है? तन्ने तो किमे सपना सा मान्या इस बात का? तू बावली हो रही है के? इतना कुणबे की रोटी मेरे पे बने है, और बाबू का तो भरोसा है कोनी, बैठे पीछे कितनी रोटियां ने घड़ जा है। हाय, रोटी ये तो खावै सै, और के घी घुट्टे हैं बेचारे ये। तो फिर तू बना ले माँ, तेरा के बनेगा? टूट जाएंगे गोडे तावले, बैठ जाएगी खाट में। अच्छा, मैं रोटी बनाऊंगी तो थमने क्या खातर ले आई थी? तो नौकरानी कोनी छोड़ राखी मेरे बाबू ने, ठीक सै, आड़े पाथ पाथ के टिक्कड़ दी जांगी, भरी जांगी थारा भोभा। चाले करगी बेबे, कुण करेगा काम? वो एक तो खेत में गई बेचारी, तेरे पे घर का भी कोनी होंदा। आ तो अनपढ़ गवार सै, जब गई खेत में। पढ़ी लिखी सूं। ओहो, रहण दे पढ़ी लिखी तू, जब तक घणी चोटी में बैठी है म्हारे। सबकी अपनी किस्मत, कोई तो चोटी में बैठे और कोई पायां में बैठे। यो तो घमंड दुखी कर रहा है। जब तेरे बरगी पढ़ी लिखी बहू सबकै आ जा ना, तो इस तै बढ़िया तो अपणा बालक ने पढ़ाण की टाल कर दे और जबान काटण ने रहण दे, रोटी सेक दे। वो बूढ़ा भूखा मरण लाग रहा है। हाँ तो भूख तो मन्ने भी लाग रही है, मैं किस तै कह दूँ? तू तो मिनट में ऑर्डर कर देगी छोरे ने, लिया बाजार में तै और लेके भीतर बड़ जा, घसड़ घसड़ गिट जा है। हाँ तो कमावै है मेरा आदमी, न्यूए ऑर्डर करूंगी और न्यूए खाऊंगी। तेरे पै किमे करा जांदा हो तो कर ले। ना, म्हारा के मना लगदा, वो तेरा ही आदमी सै, पाछे तै ले आई थी उसने। मन्ने पाथणे पड़ेंगे टीकड़े, रोली तेरा जी जवासन है। मेरे बाबू ने आड़े बुलाण की के जरूरत थी? जे किमे बात थी तो मेरे ते बता देंदे। क्यों बुला नहीं सकते? रिश्तेदारी कोन्या मेरी आड़े? बाबू, तन्ने कोनी बेरा इनकी बातां का, मेरी आसंग कोनी थी। अर ये न्यू बोले मेरे ती रोटी बना दे। मन्ने सारी बेरा है कुण किसा सै। छोरी, थोड़ी संभल के रह ले, ये परिवार ने संभाल ले ना तो अच्छी बात नहीं होगी। ओ बाबू, किसी बात करण ला रहा है? जब बेबे की आसंग नहीं थी तो कुकर काम कर लेगी? तेरी जमा शर्म भाज रही है के? काम? अर या जितना भी काम हो ना, बोड़िया करे है। या तो बीमारी का बहाना लेके पड़ जा है, न्यू कह दे बीमार सूं। या तो मेरी माँ ने रोटी है कह दी, उसकी बातां ने उल्टा लेके पड़ रही है। देखो जी, अड़ै लड़ाई करण कोन्या बुलाई आप, इसने न्यू समझा दो, कम तै कम घर का काम तो करे सके है। ओ रजनी ने देख ल्यो, बजरंग के बराबर काम करे सै, खेत का भी करवा के आवे और घर का भी करे, क्यों उसका जी कोन्या? चौधरण, गलती सै इसकी सरासर। आए, वा जब खेत का सारा काम करे सै, तू घर का काम कर सके सै ना, अक किमे जोर पड़े है तेरे ऊपर? बाबू, कितना ही काम कर लियो इस घर का, पर इनने मेरा करे होड़ा काम कोन दिखे। जींदा रह बेटा। न्यू बोले सै जी या, एक बार काम की कहवां ना तो 70 जवाब दे है। एक तो इसका बोलना बंद करवा दो, म्हारा स्यामी बहुत बोले सै। जीना हराम कर रख्या म्हारा। के चाहवे तू? के मन मारी है? बाबू, तन्ने इनकी बातां का यकीन है के? मैं तेरी बेटी हूँ। ना, ये पांच आदमी झूठ बोल रहा है, एकली तू साची सै। बाबू, गेली पड़ लेंगे ना, तो उल्टा जवाब देना भी पड़ेगा, ठीक सै? जै मैं 24 घंटे तेरे गेली पड़ा रहूंगा, तो उल्टा जवाब कोनी देगा के तू? इब देख ले, तेरी आंख्यां आगै कुकर तासन नै हो रे मन्नै, तीनू के तीनू। अगले दुखी कर रखे तन्नै, कह दे भी। अच्छा, ये सारे मन्नै एकली नै दुखी कर दिए। मौसा, कोई कम कर ले, कोई ज्यादा कर ले, अर हारी बीमारी में काम किसे पे कोनी बणै। अरे काम की तो किमे बात कोनी बेटा, फेर इस जबान पर तो काबू रखै। अरे हारी बीमारी हो ना, आदमी बैठा करै, नू कोनी सारी हाण फोन चलाए जा। अर आंगण में खड़ी हो तो रील बणावै है या, जब कड़ी चली जावै बीमारी इसकी। बस रामायण बंद करो इब या। काम कर लिया करै छोरी ढंग तै, बार बार नहीं आऊंगा मैं। नू कहा करै, या जबान तो घोड़ा चढ़ा दे अर या माटी में मिला दे, या तो कोनी काबू की इसकी। ठीक सै मौसी, म्हारे आली कै लाग रही है जबान नै, थारै कोनी लाग रही जबान नै। बकवास थोड़ी कम कर रे। बिना काम की बात करण लाग रहा तू। ना ही बाड़ा देखी कोनी तन्नै क्यूकर बोलै, जब तै ना कही बेबे न्यू ना बोलै। जै ये नहीं बोल रहे ना, सारा कसूर इसे में पाओ रे। खड़ी हो ले, चाय पाणी बणवा दे किमे। संदीप, सह नहीं दिया कर घणी। के मिल गया तन्नै ये पाड़ तवाड़े करवा के? हैं? उरे तो निचली डट जा कम तै कम। मन्नै के कर दिया? इतनी भोली ना बणै, मन्नै सारा बेरा है। कड़ै कड़ै नीचे नीचे तीर चलावै तू। तो मन्नै करया के, न्यू तो बता। तन्नै भरे होंगे ये घर के, जब इन्नै मेरे बापू धोरै फोन करया अर आड़ै बुलाया है वो। मैं घरां भी थी मधु, किसी बात करै तू? रहण दे तू, पहलड़ै नै तो खागी, उरे भी एक आधे नै नहीं खा लेगी, इतणै शांति कोनी पड़ै तेरै। तू घणी फालतू ना बोलै मधु, जबान नै काबू में कर ले। अच्छा, तू तेरी हरकतां नै भी काबू में ना करै अर मैं मेरी जबान नै कर ल्यूं? क्यों, हरकत नै तन्नै के देख लिया? ये सब किमे देख राख्या है, जिसा बेरा मन्नै तो आए गए घरां की सै। बोलिए दोबारा, ना बोलिए। बेटी, मैं मार दूंगी जकड़ी, फालतू बोली तो, समझ गई? सुणा के? सुणा के? क्या हो गया? टिका ले माँ, फालतू बोलै फेर नू कहैगी बड्डी कै मारे। ठीक करै, एक आधा और पाड़ इसकै, घणी जबान लिकड़ रही है इसकी। ना तन्नै तो इसे की मेर होगी माँ। तो क्यों बोलै तू? बहुआं में कौन तू बात करया करै? हैं? और बड़ी हो रही तू, तन्नै इतना भी सलीका कोनी। मधु बात ना करदी, तेरे लखणां कारण कहूँ। तो और कौन करै तू बात? तू कर रही है। इसनै बड्डी कै ऊपर हाथ ठा दिया, वो कोनी दिखदा तन्नै? फेर तू बड्डी तै फालतू बोलण लाग रही रे। के बात होगी? थप्पड़ मारे इसनै मेरै, बड्डी थी, इतनी भी शर्म कोनी राखी। हाँ, तो ये भी नहीं है कि मेरे में टूटी है तू भी। ताऊ भी ना बात उल्टी सीधी बोलै है। चल मान ली मन्नै किमे कह भी दी, पर थम ए बताओ, दूज पर कोनी आ, इसका हाथ ठाण का के मतलब बणै है? बढ़िया गलत बात सै, न्यू हाथ ठाणा तो। के बात ताऊ, या मन्नै आए गए घरां की कह, मैं सुण ल्यूं? तो फिर क्या हो गया? अच्छा, या आए गए घरां की सै, या घणे बढ़िया घर तो बोला का जबान बोला तो द्यो ना, हाथ ठाण की किसनै कही है? ये सिखा रखा है के तेरे माँ बाप नै? तेरे माँ बाप नै के सिखा रखा है? ए, ई जबान नै भी कंट्रोल में कर ले, इब तो हाथ उठाया सै। असली नाश तो तू ए करवावैगी इस घर का। फालतू ना बोलै, हाँ। ना मैं और धरूंगी तेरे दो चार। माँ, या सारी म्हारी ए तो हो रही है। हाथ पैर जोड़ के बजरंग कै दूज पर ल्या दी, ना तो इसका ब्याह भी कोनी हो था। गुणशान कोनी आजकल दुनिया कै। या बात मन्नै इसतै कही थी, जब भी इसका छो उठ्या, बता के मन्नै झूठ कही है। ए थारा ऐसा गुणशान है, थम ए कर दे हांडो सो भला, रांडी रंडवे, और तो कोई करता ए नहीं। हम तो भतेरा करां हां। माँ, इस घर में चाहे कितना ए कर ल्यो, थमनै तो दिखणा नहीं। हाँ। हाँ भाई, तू तो सबका मान राखै है, तेरे गुणशान सै, उस छोरा नै रपिये ल्या कै तू नौकरी लगवाया, न्यू बोल्या मैं तो बाद में भी लाग जांगा, मेरा भाई जरूरी सै लागणा, उसकी उम्र लिकड़ जाएगी। सै गुणशान रांडी रंडव्यां कै। मेरी किस्मत में था ना, जद मैं नौकरी लाग गया हूँ, अर आज पाछै इसकै हाथ लाण की जरूरत नहीं है। चल मधु भीतर नै। इब तो हाथ लगाया है, इसके लटूरे नहीं पाड़ूंगी, जै न्यू ए रह गई तो। माँ, तेरे तो रंडी रोणे कद्दे खत्म कोनी हो। थम कोनी होण द्यो, ना जीण द्यो किसे नै भी। घणा टाइम ला आई। तो फिर चार डांगर है, टाइम तो लगेगा। चल तो फिर खेत में चलांगे। इब तो छानी गेर के आई हूँ, हद कर राखी है, 2 मिनट सांस भी ना ल्यूं। तो उड़ै के तन्नै लामणी करणी है। तो फिर मैं कोन जांदी आज। क्यों भाई? क्यों, मैं मशीन हूँ, सारी हाण लागी रहूं काम कै? तो आड़ै के करै पड़ी पड़ी? अच्छा, आड़ै पड़ी रहूं मैं, घर का काम कौन करै है? एक तो आराम तै बोल। बोल राखी है, मैं ना जाऊं इब खेत में आज पाछै। आज पाछै? कोनी जाऊं। तेरे जो मन में हो वा बता दे ना, कोनी जाऊं। साफ है मन में, मधु करेगी तो करूंगी ना, मैं भी काम कोनी करूं। जितनी ब्याही वा रही घर में, इतनी ए मैं रही हूँ। चल आगै नै हो तू। कोन जाऊं मैं। तो क्यों मजबूर करै है मन्नै? लोग तमाशा देखैं खामखा। देखणे दे तमाशा। सारी हाण तो इनकी सुणो अर सारा धंधा पीटो। क्यों भाज के बड़ रही हूँ अड़ै? चल आगै नै हो ले घर में। कोन्या जाऊं मैं। तन्नै मेरे मारे तै के, जी तै मार दे। बीचू बीच पाड़ दूंगा कसी गेल। पाड़ दे। एक तलाक तै मैं खेत में ना जा। तो हो ले आगे नै। कोन्या जाऊं। पड़ोसी देख छातां पै देखण लागे। देखी जांगे। ओ छोरा, क्यों हाथ ठावै बहू पै? देख ले बाबू, इब तो घेर में तै आई हूँ, अर आंदे नू कह खेत में चाल। भाभी की जिद्दी बांध रही है, नू कह वा नहीं करेगी तो मैं भी कोन करूँ। तो के गलत जिद्दी बांध रही हूँ? ठीक कह, के गलत कह है, थोड़ा बहुत उसने भी करना चाहिए। तो कर लेगी। कद कर लेगी? तू के करवावै खेत में इस पै? करवाणा के था, किमे तो सारा लावा यार। तू भी टाल कर दे भाई, मैं ठेके नै दे दूंगा उननै। क्यों घर में कलेश कर रखा है? काल तो उसने जुलूस काढ रखा था। होंदा हो तो कर ले, ना टाल कर दे। आग तो है तेरे में, पर तू चाहे कितने हाथ पां मार ले, तेरी चालै कोन्या। तो चालै तेरी भी कोन्या, कितनी ए राजी हो ले। वो तो तन्नै देख ए लिया होगा, किसकी चालै अर किसकी नहीं। मेरा खसम तो मेरे काबू में है, अर तेरा आला। तै घणे दांत ना दिखावै, नी धोल गेले बाहर आवैंगे। अच्छा, तू धोल मारेगी? ले, ले, तन्नै मैं बताऊंगी, बेहूदी। रुक, आए माँ, आए माँ, रुक, ले, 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 ले। के करण लाग रही है? बाबू, बिना बात मारे तो मेरे। आए, शर्म कोनी आंदी? क्यों घर के दो टूक करण लाग रही है? मैं करूं बाबू? तो बजरंग का गुस्सा इस पै क्यों तारण लाग रही है तू? फालतू बोलै है। बाबू, मैं तो किमे भी कोनी बोली, आंदे ए मेरे मारण लाग गी। मानदा कोनी, सब किमे दिख्या है, पट्टा पट मारण लाग रही थी इसकै। दिखदा ए तो कोनी बाबू, सारयां की आंखां पट्टी बंध रही है। बाबू, इब थम ए बताओ, इस घर में मैं किस तरह रह सकूं हूँ? कोई बात ना बेटी, बजरंग नै आ लेण दे, बात करूंगा मैं। जा तू भीतर। के बात होगी? न्यू के लाग्या? बजरंग आली बहू नै मारया। क्यां तै? के बात होगी थी? बात उनकी लोग लुगाइयां की होई थी अर उसका छो उसनै मेरे पै तार दिया। मन्नै तो किमे कही भी कोनी। रोज का काम हो गया भाई, घर में कलह का तो, इसका तो किमे समाधान करणा ए पड़ेगा। वो तो शुक्र सै बाबू आ गया उड़ै, उसनै छुटा दी मैं। देखिए नहीं तो हाथ तोड़ दिया मेरा, तो जमा नीला बना दिया। कोई बात ना, मैं करूंगा बाबू तै बात। इब भी बात ए करेगा तू? इब भी समझ में ना आई के तेरै, अक मार देगी जब अक्कल आवैगी। तो फिर के हो गया? बाबू तै बात करके समाधान काढांगे इस बात का। हो रही है बात बूत, अपणे बैणी बुणी कमरा देख ले, इस घर में मेरे पै ना रहा जा इकट्ठा। एक बात बताऊं, न्यारे हो जावांगे ना तो भी सुख की दो रोटी खा लेंगे। आ तो हो जा न्यारा। ठीक सै, मैं करूँगा। आज का पट्टी करवा ले, चाल। कोई इस घर में टिक जाया करे। घर में रहूं हूँ मैं तो सारी बार। इस ढूंढ का जाण के अड़ै आ रह्या सै। अड़ै बंध के बैठ जावां के? होणी ना चाहे। के हो गया? के हो गया? वो रजनी नै शर्म कोनी आई? मधु कै इतने मारे हैं। मधु भी काम की ना सै, घणी हिमायत ना ले उसकी। मन्नै देख्या है ना। अर मन्नै देखी जब उसनै मारे उसकै। छोरा, गोडियां नीचे दे रखी थी। तन्नै मैं सुभाऊंगा, बाहर कर, बाहर। के है? अरे तो इसकै क्यों मारै है तू? मर जा ना परै नै। यो चालेगा के इस घर में? कदे कोई किसे कै मारै, कदे कोई किसे कै। मरेंगे एक आधा। आ गया इनका जान गेड़ा। होणी ना चाहिए इस घर की। इसनै खेत में न्यूए तो काढ के ले जा था। या सांपां की मौसी सै, या मरवावैगी एक आधा नै। इसनै क्यों कहवै है? इसनै ना कह माँ, चुरड़की उठै इसकै। तो लिकड़ी कोनी मेरे गेल खेत में? कोनी जा। हाथ मेरे पास। एक काम करो भाई, अपणे न्यारे न्यारे भांडे गेर लो। बाबू, हमनै कोनी न्यारे भांड्यां की जरूरत ही ना है। ये कोनी डटदी। भाई, तन्नै कोनी, तन्नै फ्री का खाण नै मिला है अड़ै। ले, सुण ले, रांड का गुलाम की। आपे हूँ रांड का गुलाम, इसकी मान ल्यूँ हूँ जो। इसनै समझांदा कोनी तू? के समझाऊं? ना ए घर का काम करै, सबका सहमी होएगा। बार बार इसनै पीट दे, वो कोनी दिखदा तमनै? तू चुप हो जा, जिद्दे समाधान होगा, ये अलग अलग बैठेंगे। तो बाबू, इसनै चुप क्यों करै मेरी माँ नै? इसनै करै नै, हाथ ठाणा के मतलब बता? ये तो चुपे है। बार बार माँ ए घरां की कह दे, सुणी जाऊं मैं इसकी। फिर सै कोनी, ईब खोल दूं सारी बात। 40,000 रुपये दे के ल्याया था तन्नै, जद इसका परथाला होया था। गलती तेरी कोनी ताऊ, यो कोनी क्याहे जोगा, इसकी वजह तै सुणनी पड़ रही है, नी थम बोल जाओ के? के गलत बोलां हाँ? बड़े सुथरे बोलो हो। सही बोलो हो भाई, तेरा बाबू कहण लाग रहा ना, वो काम कर ल्यो, गेर ल्यो अपने ढोबरे न्यारे न्यारे, कोई ना पार पड़ै थारी, ना थारा में तै एक जणा खत्म होगा, चाहे कोई सा हो जाइए। लेंगे तो क्यों तासो हमने? तू तो नौकरी की धौंस दिखावै है। तू रहण दे ना माँ। रहण दे ना माँ। घणी सर पै वा चढ़ा राखी है, समझी? सारे चढ़ रहे हो भाई, कोई घाट कोनी इस घर में। चल, ए कर ले काम तू, जा, हो ले भीतर ने। एक कमरा इसका है, एक उसका है। ठीक सै। अपना पोऊंगे अर खाऊंगे। बढ़िया सै। और म्हारी कोई चिंता करण की जरूरत नहीं, आप पो ल्यांगे अर खा ल्यांगे, टूट ना रहे म्हारे। अरे भाई, तन्ने इतनी भारी हो रही थी के मैं, जो 40,000 में बेच दी, इस तै अच्छी तो घेटी में गूठा दे देंदा। बेबे, किसी बात करे है? गरीब जरूर हाँ, पर ईमान ना मर रहा। 40,000 रुपये लिए थे, पर वापिस दे दिए मन्ने। दे दिए तो फिर क्या हो गया? लिए तो थे तन्ने। काल बोला था उस तरह बोल, बदलै ना इब। बदल्या कड़ै हूँ, सही बोलण लाग रहा हूँ। 6 महीने ती फ्री में रुपये बरते हैं, मन्ने कौन सा ब्याज ले लिया? उस बात पै जो काल कहो था, मोल ल्याए थे। तू घणा बड्डा बणन की कोशिश ना करे, बाळक ए बण के रह ले, समझ्या? तन्ने शर्म कोनी आई? बोड़िया ते और बात कही। इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? लोभ दिया था जद ब्याह होया था इसका। के लोभ दिया था? मन्ने तो ब्याज की भी कही थी। के बोले था मैं, रिश्तेदार के काम आवेंगे फिर? देख लिया, किसा क भलाई का जमाना चल रहा आजकल। भला करके के मिल्या तन्ने? तै तो चुप्पे रह, घणी बीच में ना बोले, सारा बेरा हमने, भलाई करो अक बदनामी। ठीक सै भाई डिम्पल, तू जमा सौ का सौ है, और तेरे घणे एहसान है मेरे पे। तो इब भी कोई हिसाब रह रहा तो बता दिए, तड़के फेर कहेगा खरीद के लिया था। आगे नै हो ले चल, फालतू ना बोले। चल अक्षय। इब ना बोले बाबू। के बोलूं, बाबू की तो मर आ रही है। देख लिया होगा इब, बुला के साला बेइज्जती करे हड़ै। भाई, कोई सा भला कोनी थारा में तै। मैं तो कहूँ कोनी अक्षय पहले न्यारा होण की। जब डिम्पल होगा तो उसकी मर्जी है। इब तो जी न्यारा होण में फायदा है ना, कदे न कदे इसे खूंड बाजेंगे, पुलिस आवेगी सीधी। भाई, इनका कोनी समझ में आवे, कितनी ए कह लो। गाम तमाशा देखे, उस तै पहले अपने न्यारे न्यारे हो जाओ, यो कलेश खत्म हो जाएगा। हाँ, फिर आप पे बेरा पाट जाएगा किस में खोट है, किस में नहीं। जिस माणस के इतना में बैठ के झूठ बोल दे, शर्म कोनी कती भी। जब भी बदल गया। शांति रखनी चाहिए, वा थारे सै कोनी। इस शांति ने तो अड़ तक पहुंचा दिए, या नौबत आ गई। शांति रखनी चाहिए जी, सर पर पानी चला जाना, फिर भी रखनी चाहिए। वो अपना भाई मानता ही कोनी। बातचीत की मोर कर रहा था, बाकी आप समझदार हो, आप देख लो क्या करना है। देख राखी है, इब तो कोई ढंग कोनी न्यारा आला, आगे की आगे देखी जाएगी। आप ना कहोगे, आजकल हम देख लियो, वे हो जाएंगे। अरे भाई, बेशक ना कहे इसने, यो कोनी माने। कोनी मानू मैं तो, के खाओगा न्यू बता साने। किम्मे बना लियो, जो बना वो खा लेंगे। मेरे तो कढ़ी की जी, मैं खांदा हो तो। बना लो। रोज रोज कढ़ी। पनीर बना ले तो फिर। बना लूंगी, मेरे भाई आ रहा है। सारी बेगन की जड़ तू है बाबू, तन्ने उनकी साह ली अर साह के कारण ने छोरी तीन बार पीट दी, पट्टा पट मारा है, सुखा रखे हो जमा। तो और के करता मैं, उस टाइम तो छोरी की गलती दिखे थी मन्ने। किम्मे गलती कोनी, अपनी गलती छुपाण खातर ने अगले बोल लाएंगे, कदे म्हारी गलती दिख जावे, दूसरे की गलतियां बताओगे वे। संदीप, घाट वा छोरी भी ना घालती, ओले सोले जवाब दे सै वा। फिर के करे, दुख पाएड़ी ओले सोले जवाब तो देवेगी। फिर न्यू थोड़ी मारया करे, डांगरा की ढाल पीटने लाग जा जमाए। अरे समझाए तो वे सारे थे, अक घर ने रोला ना करया करे, रल मिल के काम कर लिया करे, पर इब किसे के दिमाग में ना बैठे तो मैं के करूं? थम तो किम्मे ना करियो, वा मर जा ने जब फूक आइयो, यो काम तो बस का होगा थारा। किसी बात करण लाग रही सै? तो और के बात करूं, ठीक कहूं हूं। और उस बेटी की मर तो उड़े ही आ जा सै, जब वा सही हो और उसके माँ बाप उसका साथ ना दे। कितना साथ देऊं, रोज जा खड़ा रहूं रे, नुए चाहो है तू? मैं न्यू कोनी चाहती अक उड़े जाके थम ही बैठ जाओ, फिर भी माणसां आली बात तो होनी चाहिए। चौधरी साहब ने खींच के आओ रे। चल रे, चल, चल लांगे। चल लांगे। ये चल बाबू। और आच्छी कह यो, जब का छोरी कै आंगली भी लगा दी ना, न्यू समझ लो मेरे बर्दाश्त नहीं होगी। कह आऊंगा, तू घणा पारा गरम मत ना करे। पारा गरम ना करे, जाम राखी सै, जी तो बळे है, कदे चार आंगली को लगाई नहीं, पर डांगरां की ढाळ मारे जावे। इब दाब में नहीं रहना है, बता दिया बाबू। और ये राम राम है। इब ल्याओ रजनी नै, मेरी बाहण के पाछे तै मारे थे, ये मार के दिखाओ, दिन में तारे नहीं दिखा दूं तो। म्हारा घर तो चिड़ियाघर हो गया। चिड़ियाघर तो म्हारी जिंदगी हो रही है जी, रोज रोज का खेल बना रख्या तुमने। हमने और काम भी तो सै। म्हारी कोन्या हो रही के? बाबू, देख हाथ। तमने थोड़ी बहुत भी उलगत नहीं आई, ये छोरी के मारती हाण? छुटवा दिए थे जी। लड़ने क्यां ती दिए? ये आपस की बात सै जी इनकी, हम और भुंडे हो रहे हाँ, इनने समझाओ ना दोनों ने। तो घर के बड्डे तम भी हो, तम भी समझा सको हो, अक मैं समझाऊं आई बारे? म्हारी छोरी मानै म्हारी बड्डे की, हमने तो जूती बां में भी ना समझदी या। चौधरण, उस दिन छोरी गलती थी, इन्हें धमका के भी गया था, पर आज सरासर थारी गलती दिखण लाग रही सै। सही कहो हो, म्हारी ए गलती है। सै ए गलती थारी है, तम खड़े खड़े देखी जाओ। ओ भाई, एक हाथ तै ताली कद्दे ना बाज्या करे। या बजवा री रै, सापां की बुआ। तै घणा फालतू ना बोले, नी सै उसते भी खो दूंगी। इन्ना सै ना फुलावा, नी फोड़ दूंगा मैं। तू फोड़ देगा? हाँ। नो ले तू, नो। के हो रहा सै यो? ई घर में कोई घाट कोन्या। या ए तो समझाऊं थमने। ते एक काम कर दो ना, यो रोला मिट जाएगा, न्यारे न्यारे बैठा दो दोनों ने। मैं तो रोया था इनने। म्हारा घर कोन्या रह रही भी हो, चिड़ियाघर बना दिया। लोग देखां हैं छातां पर चढ़ चढ़, जलूस लिकड़ रहा इनका। हाँ तो किसने बनाया है चिड़ियाघर? थमने बना राख्या है, सही गलत में फर्क ए ना समझते थम। ए बेटी, चुप हो जा, यो बदनामी का झंडा तो म्हारे बंधना था। फिर क्यां ना बंधवाओ, कर दो न्यारे न्यारे। कही थी रे। फिर तम करदे तो कोनी। हम के ले रहे हाँ? हाँ ले रहा तो मेरे हिस्से की जमीन दे दे, मैं बेच बाच के कित जाऊं, तमने शकल ए कोन दिखाऊंगा। ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। किसे तरह यो रागड़ खत्म कर दो, तड़के तेरे हिस्से की तेरे नाम तरवा आऊंगा जमीन। बस तो जी, फिर कोई बात तो कोन्या, होगी रामायण खत्म। आ जाओ, बैठ जाओ। अरे डिम्पल, सारी बात भूल गया रे। बचपन में इस बिना रोटी कोन खाया करता, इतना प्रेम था थारे दोनों में। आज इसा के हो गया रे थारे में? के करूँ बाबू, मजबूरी है मेरी। और के कहे, जमीन बेच के इतनी दूर चला जाऊंगा, सारी उम्र थमने शकल कोन दिखाऊं। रह लेगा भाई बिना, रह लेगा माँ बाप बिना? तो के करूँ, थारे बिना रह तो कोन सकदा, फिर फंस रहा हूँ मैं। कोई बात कोनी, करूँगा समाधान, आ जाओ। अरे सुणै है के? कित गई? क्या हो गया? क्यां तै भुंडा मुंह कर रहा है? घर का नाश हो गया। क्या हो गया? दोनों भाई लड़ पड़े अर बजरंग ने डिम्पल मार दिया। हाँ? बाबू। अर बजरंग ने पुलिस ठा लेगी उड़ै की उड़ै। तो थम उड़ै थे के? या के करी छोरे ने? करेंगे और के करेंगे? बोला वा जमीन मैं कोन ल्यूं, मैं कोन ल्यूं, लड़ लड़ के मर गए। ठीक सै, इब इनका भर जाएगा, जमीन ने राख ले बुआ। ना माँ। एक जेल में गया। जित्तो कौन सी ए कोन मानी। बाबू, जमीन का हम के करांगे? जब वो ही ना रहा तो मन्ने कुछ कोनी चाहिए बाबू, उन्हें ना उल्टे ल्या दो। यो रोला ए जमीन का था, इब खा लियो भाठे फोड़ फोड़ के दोनों जणी। मेरे तो गए दोनों। मन्ने ना बेरा था या कहानी बन जाएगी। मेरे तो पहले करम फूटे पड़े थे। पाड़ लो चोटी दोनों एक दूसरी की बे। ना बेटी। कर लो लड़ाई। दोनों का कसूर है, कौन सी नहीं मानी। बाबू, गलती होगी। इब क्या होगा गलती में? डिम्पल, क्या हो गया थारे तेरे? इब ती तो किम्मे कोनी होया, नुए चालीगा ने तो यो काम हो सके है। अर डिम्पल, ले जा भाई अपनी ने, थारी ओड़ के हम मर गए और म्हारी ओड़ का तू मर गया। चल मधु, अपणा आड़ै कोए कोनी, आपां रवांगे एकले, अपणी ओड़ के सारे मर गए। ना, मैं कोनी जाऊं कित्ते, मैं तो इसे घर में रहूंगी, अपणे परिवार के गेल। क्यों? तू ही तो एकला रहना चाहो थी। गलती होगी थी मेरे पे, नादान थी, कोनी थी इतनी समझ। पर आज बेरा पाट्या, असली दौलत तो अपना परिवार ही हो है। या बात पहले समझ में आ जांदी तो भाई भाई के बीच में दरार कोनी आंदी ना। मेरे पे गलती होगी जी, माफ कर दो मन्ने। आगे तो मैं शिकायत का कोई भी मौका कोनी दूँ अपने माँ बाबू, माफ कर दो। बेटी, भी सोच ले। सोच ली बाबू। तड़कै फेर मेरी बेइज्जती कराओगी थामी? ना बाबू। तू भी बता दे, परिवार में रहेगी कि न्यारी रहेगी? ना बाबू, परिवार में रहूंगी। अर गलती मेरे पे भी हुई है, जो मन्ने मधु गेले जिद्दी लगाई। मन्ने जिद नहीं करनी चाहिए थी बराबरी की। तो भाई, राम राम सारयां नै। हम आज या ए कहांगे, देखो, परिवार हो हांसदा खेलदा। अर भाई, इस परिवार में नहीं, सारे में न्यू बणे है। बेटे ब्याहे जा हैं, बहू आ जा हैं, अर 90% बहू आई, जिसमें पीसा हो जाएगा, पीसा का घमंड दिखावेंगी। अच्छा, बैक होगा, जो बोले हैं मायका, उसका भी घमंड दिखाण लाग जा हैं। इस कहाणी की नहीं, हम सारी कहाणियां की बतावां हां के के हो है। अर भाई, जो ये भाई हो आपस में, ये भी लुगाइयां कारण आपस में रिश्ते तोड़न लाग जा हैं। न्यू कोनी सोचदे रै, थामने एक कोख तै जन्म ले राख्या है, थम कट्ठे खेले हो, कट्ठे खाए हो, इन लुगाइयां की बातां में आके नै सब किमे भुला दे हैं। माँ बाप का भी भाई जी दुखी हो जा है, उसकी भी कोनी सुणदे। अरे भाई, हम तो या ए कहां हां, परिवार नै कट्ठा राखो। अर ये बहू समझेंगी ना, जिबे परिवार कट्ठा रहेगा। बाकी तो थम समझ गए होगे हम के कहणा चाहवां हां। जय हरियाणा, जय भारत।